आपण काय ना शोधन हेगे। हा, हा। आपणे आयुष्यमाती शोधन कमी हेगे। हाव। तो साधू संत केस, हाव, कमी कर। हाव, आए सो जाएगा राजा रंक फकीर। हा। कहीं सिंहासन चढ़ बैठे, कहीं बंधे जंजीर। हा। तो जायवाळो चल जाव छ, पण आपण बी ओच जंजीरेम बंधे छा। हाव। माणूस जन्म छ, हा। वो तो एक दन जायवाळो छ। खर वात छ। पण वो आपण समजेनी। हा। भगवंत वर कनच एक वस्तू छ। हा। ई एक माणस जन्म आपणे हातेम छ, मरणो आपणे हातेम छेई। छे, छे। तो भगवान केस। हा। वरसारू, हा। आपणे बापूरे आत्माने शांती मळा। हा। करताय वो भगवंतेर नामस्मरण ले सारू याद आये छा। हाव। मार सारू तो काई रखाड मेले कोनी, हा। पण म दी भजन बोलू छु। तारे ते तार ससुरो त्याला पण बोलू दे। काई करतो मत कर। हा। वर करता। हा। सद्गुरुनाथ महाराज की। हर शिव भगवान। बोल भाई सब संतन की। स्वर्गवासी बापू की। राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। बापूर आत्मान शांती मळ। हा। करतानी आपणो सृष्टी निर्माण करता शंकर भगवानेन विनंती करेच। हा। की हमारा माईती एक आत्मा तमार कन आई छ बापू। हा। वो भगवंतेन विनंती करेच की वो बापूर आत्मान शांती दा। हा। अन चिरकाळ तारे पगे कन रखाड। हा। और करता गेला होता। हा। शिव शंकर शंभो दया तारे। भारी हमारे सारी माफ करे। हा। जन्म जन्मेरो पाप हमारो सारी भस्म करे। कारण की आपण जरी मानव छा, हा। की आपण संसारिक माणस छा, आपणे माईती भूल चूक ये छ। आपणे हातेती आपण जरी केनी बकरा काटे कोनी, आपण कुकडो काटे कोनी, तरी आपण चालतो चालतो आपणे पग हेट केंडी मुंगी मर जाव छ। हा। ओरो पाप आपणे लाग जाव छ। ओर करता आपण वो भगवंतेन विनंती करे छ की हमारे माईती असे काही भूल चुकन पाप वेगो हो, हा। तो भगवंत ओन माफ कर। हाव। कसं घे जाव छ। हा। दोष अवगुण भारी हमारे। छी ता। वर कथा के जाव तो साधु संत केन चले गे ता। ये भजनी सामळन गणेश लोभा राठोड, ये भाऊसाहेब 51 रुपये दे माय, धन्यवाद, धन्यवाद। तो वर कथा के जाव तो। हा। कदी रे रो काळेनी केरी मानवा। सावित्रीबाई विठ्ठल चव्हाण, ये बापूर मोठ बेटी, ओनू सामुती बी 51 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। दशरथी रामा एगो अवतारी, वनवास भोगरे धनुष्यधारी, चोर लेगो रावण सीता माई रे मानवा, कोई लाखो करो चतुराई। कतराई आपण चतुराई किदे, तो आपणे जो तकदीरेम छ, ऊ चुक्याळो छेई ता। एक दन एम असो एक माणसेन लेन आवगो। वोर नाम हमार कानी माई गणेश करन छ। असो वोर नामेती याद कोई होणो, भूल चूक करन हमने माफ कर दो। हा, भारत पिसा देवाळो बी गणेश तो। तो वो काय केलागो? हा। वोर घर चलेगो, एम वोर कन वो यादी र एमेर। हा। असो पेलो नाम वोरच र। हा। पण वोर घर जार माते ओन केलागो, म तोन लेन आयो छू केलागो। हा। तारो टाइम वेगो तेरो। पछ वो काय केलागो? तू आय छी कला लेन, ठीक कर, म तार सोबत आऊ छू। हा। पण तू मार घर जेवण कर केलागो, पण आपण सोबत जावा। हा। ठीक छ बा केला, तू आग्रह करो छी। हा। तो वो विशेष स्वयंपाक बनायला लगायो। हा। आणि आछो स्वयंपाक बनान, हा। वो माई वो गुंगीर औषध घाल दिनो। कारण ये नींद लाग जाय, हा। तो ये यादी जो म बदला नाखू केलागो। खरं वात। पेलो नाम वोर तो शेवटेन घाल दिनो। हा। आणि वो वोर बाजा वो सोगो। शेर उचेर पत्ता काढन शेर हेटेती घाल दिनो। हेटेती घाल दिनो। हा। पण वो तकदीरेम जे तो ये जाओ। हा। तू उठो आणि केला यार काय मस्त जेवण बनाय केला, मन आज कोई जेवण कराय कोनी। हा। तू असो मस्त जेवण करायची केलागो। हा। म असो करूच केलागो। हा। तारो नाम खोल नाखूच केलागो, शेर हेटेर जर वर ले जाऊच केलागो सोबत। हा, तार वर यादी उचेर बंद करू छू, हेटेती सुरू करू। हेटेती सुरू करू छू। हा। तो असो छ, आपण कतराई बी किदे, तो आपण तकदीरेर चुक्याळो छेई ता। खरं वात छ। तकदीरेरो काळेनी केरी मानवा। हिरामन पवार, ये भाऊ सामुती 21 रुपया दे मायचा, धन्यवाद, धन्यवाद। तो तो भगवंतेर घरे बलावो, काई चुक्यावो छे का? तो वो भगवंत जर आपणेन बलायो, तो ना आपणेन काई कारण न देता, इथं वो घरे बार पडणं लागत। ई भगवंत आपणेन जो शरीर देवेलो छ, ई आपणे भाडेर शरीर छ। ये माई जो आत्मा छ, वो अमर छ। आम्हाला रमेश के लागो, ई अमर छ, वोन मरण छेई। म केऊच करू छू। हा, नाशिवंत देह जाणार सकळ. आयुष्य खातो काळ सावधान. ई देह नाशिवंत छ। हा। आत्मा नाश येवाळो छेई। हा। वर का जागे जावचा। वसी का होत पण नाही या नरका कुछ ना होय. नर ने एक बार करनी करे तो नर का नारायण हो जाए। हा। तो माणस जर करणी किदो, हा, तो वर भगवंत ये जाव सकत। खर वात। हा। हा। ये भजन सामळ मार समदळ अरुणाबाई शांतीलाल चव्हाण, ये मार समदळ सामुती आणि बापूर बेटी, ओनू सामुती 51 रुपया देण्याचं। धन्यवाद, धन्यवाद। राम घरे रो आयो बलावो। ऊंचे वाळेरी छूटगी बोली। हा। वत केही चालेनी दलाली। हा। वरे कन छेनी लेणो देणो। हा। आज ऊ बापू कती दवाखानेम रेतो, तो दवाखानेम आपण पिसा देन वन आछो करन जाते। हा। कती कोर्टेम कुता जातो, वता वकील लगन छुडा लेते। हा। पण वो भगवंत घरती वन छुडातो आयेनी। वत पिसा चालेनी। वत वरकन के लेणो देणो छेई। हा। वर कता घे जावता। हा। राम घरे रो आयो। ये भजन सामळ शिवाजी हर्षू पवार, ये भाऊ सामुती 51 रुपया दे मायचा। धन्यवाद, धन्यवाद। हा, तो कोई अमीर फकीरा, कोनी कोनी मोठा सोडीरा। कोई अमीर विये फकीरा, कोई गरीब विये, श्रीमंत विये, फकीर विये, वन्नी मौत कोनी छोडी छ। हा, वत ई मौत केनी छोडी कोनी। आणि वत कत तू खारो छी, पिरो छी, वत कोई पूछेवाळो छेई। आपण जे भगवंत नामस्मरण लिया, ई भगवंत गठडी आपण सोबत ले जाया, ऊज आपण वत काम आयेवाळी छ। वत पिसा धेला काही काम आयेनी। वर कता घे जावता। भगवान रो आयो। छेनी। पण महाराज लोक केमेले, जनतारी कडेरी कंदोरी तोडली हे रे बांधो, रपिया वाटे छोडली एक लागे। हा। हा। तो ई से यात रेवाळो छ। हा वा। ई आपणे सोबत आयो जो भगवंतेर नामस्मरण सोबत आयो जो। हा। हा। मनोज विष्णू पवार, ये भाऊसाहेब बी 51 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। तो आपणे सोबत आयेवाळी जे चीजे छ, हा। वो करो, बाल बच्चान आछे संस्कार लगाओ। ये परती मार ससुरो मार दोई छ, वो दोई छ आपणो ना डॉक्टर बामण छ, वो साथ साथ दोई बोडी होना डॉक्टर मागी, वो स्वतः इन्स्पेक्टर तो रिटायर वेलो छ, हा। ओन राष्ट्रपती पदक छ। हा। तरी ये मार्गे ना, ऊ के लागो बा, मैं भी तमार हजर आऊ छु। हा। मग आज वात छ। हा। जतरा लोक हमार सोबत आहे, हम केनी कोनी कानी। हा, नाम घेता वाया गेला असा कोणी पाहिला का? हा। साधू संत केने केन चले गे तर। जे नाम लेवाळा वाया कोनी जाळो, हा। आछी वात छ। तो वरसर म्हणून सोबत लेन चाले लागे। जरा पुछडी मरगोळन चला जर चेक। हा, वर 60,000 रुपया पेन्शन मिळत आज। हा। आपण तो लाखोती कमारे छ। पटक पटक, हा। हा, वर करता घे जावं। हा। भगवान रोया रे आपला। बाबासाहेब प्रल्हाद राठोड, हे आपले भावकीचा मोठी 51 रुपया देण्याचा, धन्यवाद, धन्यवाद। तो टाइम एक होता, 11:15 वाजगे। हा। मग एक भजन लेन आपण कार्यक्रम बंद करतो तू। हा। ए आतो निरागोळे माया रो।